संत महापुरुष जो भगवान रे भरोसे भजन करियो। रामदास जी महाराज आपरी वाणी में कांई केवे, राम सरीसा म्हारे और न कोई, जिण सुमर्या सुख पावे सब कोई। राम जी सरीसा म्हारे और न कोई, जिण सुमर्या सुख पावे सब कोई। ताली बजाते हुए सब लोग भगवान के भजन में अपनी हाजिरी जरूर लगाएं। सभी ताली बजाते हैं। जो हरि सेती लावे प्रीता, राम नाम ताई का प्रीता। जो हरि सेती लावे प्रीता, राम नाम ताई का रे मीता। राम जी सरीसा म्हारे और न कोई, जिण सुमर्या सुख पावे सब कोई। जय। सभी एक साथ में ताली बजाते हुए भगवान नाम का हाजिरी लगाएं। हाँ, राम नाम से अनेक उबरिया, अनंत कोटि रा कारज सरिया। राम नाम से अनेक उबरिया, अनंत कोटि रा कारज सरिया। राम जी सरीसा म्हारे और न कोई, जिण सुमर्या सुख पावे सब कोई। राम रे नाम जिण ही जन लीना, जिण जन वास ब्रह्म माही कीना। राम रे नाम जिण ही जन लीना, जिण जन वास ब्रह्म माही कीना। राम जी सरीसा म्हारे और न कोई, जिण सुमर्या सुख पावे सब कोई। रामदास एक राम जी ने ध्याया, परम ज्योति रे माय समाया। रामदास एक राम जी ने ध्याया, परम ज्योति रे माय समाया। राम राम जी सरीसा म्हारे और न कोई, जिण सुमर्या सुख पावे सब कोई। बोलिए राम गुरुदेव जी महाराज की। कांई बात है, जय री आवाज ही फर्क है ना। अणा 2 मिनट पहला रामगोपाल जी महाराज 1 लाख रुपया रो इनाम राख्यो कि अभी जके पक्ष में ज्यादा जे जोरूं आवाज आवे जयकारे री, बी पार्टी में 1 लाख रुपया रो इनाम। पहला भाई लोग री परीक्षा। बोलिए राम गुरुदेव जी महाराज की। अब माताओं बहनों आप री परीक्षा है, हैं? बोलिए सियावर रामचंद्र भगवान की। अब देखां नी एक बार अगला हाथ ही बोलजो। बोलिए कृष्णचंद्र भगवान की। भाई अभी आया है कि कोई भी चीज रो निर्णय एक पार्टी हारे जण वे, सही बात है नी? अब अठीने तो कोई हारिया ही कोनी जण रामगोपाल जी आप रे इनाम है जको कैंसिल। तो एक पार्टी हारती जण दूसरी पार्टी ने देवता, पण अठे तो पार्टियां दोनों बराबर है, इण वास्ते बी बात ने छोड़ो। तब देखो अपनो बड़ो भाग है, बड़े भाग पाइए सतसंगा। जिण जीव रा भाग बड़ा तेज हुए, बिण जीव ने जो है सत्संग मिले। पहले तो अपना भाग तो यूं ही तेज ही है, क्योंकि अपनी इण जोधियासर री धरा धाम रे मायने अता संत महात्मा अठे तप्या है। आ संत महापुरुषों री तपोभूमि है, इण वास्ते अपना भाग बड़ा तेज है। और जो कोई भी एक घड़ी भी अगर मान लो साचे मन सूं इण दरबार में हाजरी लगावे तो केवे नी कि एक घड़ी आधी घड़ी आधी में पुनि आध, तुलसी संगत संत की, हरे करोड़ अपराध। करोड़ वर्ष तपस्या करो और 2 घड़ी अगर हाचे मन सूं सत्संग करी है तो बा तपस्या रे बराबर है। किया के एक बार वशिष्ठ मुनि और विश्वामित्र मुनि, वशिष्ठ मुनि गया विश्वामित्र मुनि रे बठे, जार प्रणाम करियो जणे विश्वामित्र मुनि आशीर्वाद दियो कि जाओ सा, मैं थाने आशीर्वाद रे रूप में 1 करोड़ वर्ष री तपस्या रो फल देऊंगा। महाराज राजी हुई गया। थोड़ा दिन बाद में विश्वामित्र पाछा बठे वशिष्ठ मुनि रे गया। पाछी बठे जार प्रणाम करियो जणे वशिष्ठ मुनि है जको कियो कि मैं थाने हे महाराज आशीर्वाद में 1 घड़ी री सत्संग रो फल देऊं। तो बात में फर्क आई कोनी आवे। विश्वामित्र मुनि विचार करियो, भाई मैं तो 1 करोड़ वर्ष री तपस्या रो फल आने दियो, और महाराज तो मने घड़ी 2 घड़ी री सत्संग रो फल दियो है आशीर्वाद रे रूप में। तो आपस में दोनों झोड़ करे, इण बीच कियो, भाई आपां चालो, त्रिलोकी में तीन देव है, चालां बठे पूछां। जार ठाकुर जी रे द्वारे आवाज लगाई, महाराज, म्हारे आपस में मामलो गड़बड़ हो गयो। मैं आने 1 करोड़ वर्ष री तपस्या रो फल आशीर्वाद में दियो और वशिष्ठ मुनि म्हाने 1-2 घड़ी री सत्संग रो फल दियो। महाराज, मोटी किसी है दोनां मूं? ठाकुर जी मन में विचार करियो, राजा जोगी अग्नि जल ज्यांरी उल्टी रीत, डरता रह्यो परसराम थोड़ी पाळे प्रीत। जे ये कह दूं 1 घड़ी वाली सत्संग मोटी है, तो ए कह गयो 1 लाख वर्ष मैं ई बैठा तपस्या करी। जे आने कह दूं तो ए कही थे कोनी के 1 घड़ी आधी घड़ी। ठाकुर जी कियो, भाई मैं तो भोळो आदमी हूँ, मने घणो है घणी ठा नहीं पड़े। थे इयां करो, ब्रह्मा जी कने जाओ बठे। भाई ब्रह्मा जी पूरे संसार ने बणायो, तो आप बठे जार है जको ई बात रो निर्णय करो। ब्रह्मा जी कने जार पूछ्यो जणे ब्रह्मा जी पूरी बात ने सुणर कियो, देखो भाई, मैं तो बूढ़ो आदमी हूँ, हैं? मैं तो बूढ़ो आदमी हूँ, मने घणो अबे भाई चेतो है कोनी। की कहता की बात निकल जावे, और थारे मामले में कोई गड़बड़ होगी तो भाई हाथा जोड़ी है, थे जाओ बठे हिमालय रे पहाड़ां में शंकर भगवान माला फेरे बठे। क्योंकि देवां रा देव है, महादेव है, तो बे आपरी बातों रो निर्णय कर सके। शंकर भगवान रे बठे जार पूरी अर्जी लगाई। शंकर भगवान पूरी बात ने देखर, सुणर, पढ़र कियो, मामलो है तो टेढ़ो। ऋषि दोनों सामे खड़ा, बोलो, महाराज जवाब दियो। अब महाराज के जवाब देवां तो देवां कांई? तुरंत शंकर भगवान रे मन में विचार आयो। शंकर भगवान केवण लाग्या, देखो महाराज, समुद्र मंथन नु जको जहर निकलियो नी, भई अमृत तो देवता लोग पी गया, जहर म्हारे अठे लाया। कियो महाराज, ओ पियो। वो जहर पियां बस म्हारी माँ तो घणो काम कोन दे। जहर पियां बस म्हारी माँ तो घणो काम कोन दे। इण वास्ते थे इयां करो के शेष नाग जो पूरी धरती रो भार लिया बेवे, बाने जार पूछो। वा शेष नाग रे बठे गया, जार फटाफट अवाज ले शेष नाग कियो, भाई देखो थे सवाल तो पूछ लियो, पण म्हारे माथे में ओ धरती रो भार है, इने थोड़ो हळको करो जण कीं जवाब देऊं, क्यों म्हारे माथो तो ई भारिया मरे, अब कांई मैं होचूं और कांई थाने जवाब देऊं। अब दोनों ऋषि विश्वामित्र मुनि के भई 1 लाख वर्ष री तपस्या रो मैं फळ देऊं, और आ धरती शेष नाग रे माथे मूं थोड़ी भई फुट 2 फुट अधर हो ज्यो। धरती रत्ती भरी अधर कोनी हुई। वशिष्ठ मुनि कियो, भाई मैं अगर घड़ी दो घड़ी भी अगर साचे मन सूं संग करी है तो आ धरती अधर हुई ज्यो। धरती 2-2.5 फुट जित्ती अधर हुई। शेष नाग जी कियो, जवाब मिल गयो? तो के महाराज मिल गयो। इण वास्ते केवे एक घड़ी आधी घड़ी भी अगर जीव साचे मन सूं सत्संग कर ले तो कई करोड़ों वर्षां रो फळ बिने जो है मिल जावे। इण वास्ते राम कथा है, राम मर्यादा है। राम कथा आपां ने सज्जनों कांई सिखावे? परिवार में कियां रहणो, भाई भाई रे साथे कांई व्यवहार होणो, माता पिता रे साथे पुत्र रो कांई व्यवहार होणो, हैं? आपस में परिवार में रहणे री जो विद्या है, वा राम कथा है। और राम भगवान जो पूरे संसार रो पालन करण वाला है, वे जीव रो पालन पोषण और जीव री मोक्ष भी करण वाला है। जो मनुष्य भगवान रे नाम रो सुमिरण हमेशा करता रेवे, बांरो जो है इण संसार में अमर नाम है। चहुं जुग चहुं श्रुति नाम प्रभावु, कलि विशेष नहीं आन उपावु। चारों जुग में सब वेद पुराण शास्त्रां में कलयुग रे मायने एक ही उपाय बतायो है कि किणी प्रकार सूं भगवान रो नाम रो सुमिरण हो। नाम में सज्जनों इतनी शक्ति है, बड़ा बड़ा ऋषि मुनि संत महात्मा अती माळा फेरता, अती भगवान रे नाम रे मायने शक्ति ही कि राम जी जो काम नहीं कर सके वो राम जी रो नाम कर सके। कियां कि राम एक तापस तिय तारी, राम एक तापस तिय तारी, नाम कोटि खल कुमति सुधारी। भगवान किरो उद्धार करियो कि एक अहिल्या नाम री जो स्त्री तपस्विनी ही, जो श्राप सूं पत्थर बण गई, बीरो जो है भगवान कल्याण करियो। तो बा तो पहला थोड़ी घणी समर्थ तो ही, तपस्वी भी ही, लेकिन नाम कोटि खल, यानी जो मूर्ख सूं मूर्ख है, बिने भी समझाए, बीरो भी जीवन सुधार दे, वो है भगवान रो नाव। एड़ी सज्जनों नाव रे मायने शक्ति है। कोशिश करो के सगळा नाम सुमिरण करण लागां। राम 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 राम, जद कदई भी समय मिले, हमेशा भगवान रे नाम रो सुमिरण करता रहो। भगवान जरूर मिले। महापुरुषां री वाणी में आया करे, अगर कोई जीव 1 करोड़ भगवान रा नाम जप कर ले तो बीरो शरीर निष्पाप हो जावे। 1 करोड़। और अगर कोई 8 करोड़ भगवान रे नाम रा जप कर ले तो बिने देवी देवता याद करता ही हाजर है। एड़ी सज्जनों भगवान रे नाम री महिमा है। कलि केवल हरि गुण गाहा, सुमर सुमर नर उतरही पारा। कलयुग रे मायने केवल भगवान रे नाम री महिमा है। बाकी दूसरा जता भी युग हा, कोई में तपस्या री महिमा, कोई में यज्ञ री महिमा, कोई में सत्य री महिमा, लेकिन कलयुग रे मायने किणी प्रकार सूं अगर जीव भगवान रो नाम रो सुमरण करता रेवे तो बिने भगवान री कृपा जरूर मिले। और बीरे वास्ते सज्जनों, विश्वास होणो जरूरी है। प्रायकर शिकायत आ ई हुवे के सा विश्वास कोनी हुयो। थोड़े दिन, 9 दिन कथा चाली, घर जाओ, और पछे पाछा 2-4 दिन आडा निकल जण पछे वो विश्वास खत्म हो जाए। विश्वास एड़ो होणो चाहिए कि एक बार कांई हुयो कि शेख फरीद सत्संग सुणता सुणता जार माँ ने कियो, माँ, माँ, महाराज सत्संग में केवे राम जी मिले, राम जी मिले, जण सब बातां बणे, माँ, माँ, मने राम जी हूँ मिलणो है। आंधी माँ विचार करियो, एक ही बेटो है, ओई जे इयां करता करता करी महाराज हाथे ही गए परो तो। कियो बेटा, राम जी आम जी कीं कोनी वे, ए तो सब कहणे री बातां है। बळ कथा चलती राम कथा में और फरीदो गियो जणे जार कियो, माँ, माँ, म्हाने कैलाश जी शास्त्री जी कियो राम जी वे और बे माळा फेरिया जरूर मिले। माँ, माँ, बता मने कठे मिली राम जी? माँ कियो, ए ऊंडोड़े कुएं में, बेरे रे मायने राम जी मिली। तो के कियां मिली? के बीरे मायने ऊंधो टीर तपस्या करी जण। शेख फरीदो कोई भैंस बांधोड़ी हांकळ खोल और ले जार जंगल रे मायने भेड़ बकरियां चरावे बठे एकदम गहरे जंगल रे मायने बा हांकळ टेर और ऊंधो लटक राम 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 राम। भगवान रो तपस्या करण लाग्यो, भजन करण लाग्यो। एक कोई एवाळियो भेड़ बकरियां चरातो कियो, आज बेटो अठे कांई होम चले है, जप चले है, है कांई? आर देखियो के शेख फरीदो, अरे फरीदा, तू तो म्हारो बचपन रो मित्र है, ओ कांई करे? तो के अब राम जी मिलणो है। अर घड़ी दो घड़ी बाकी राम जी मिलण वाळा ही है। माँ कियो राम जी अठे मिली। एवाळियो विचार करियो, आपां हाव ही अठे टाइम पास करां, अता बरस गया घोना बकरियां चरावता ने, अर आपां ही खनी, इन मिली जण आपां ने मिल जी। हाथों हाथ गियो जंगल रे मायने, खेपड़ा बाढ़ र बढ़िया एक डोरियो कात, अर बोई डोरियो है जको बी टाळे माथे टेर सीधो फरीदे रे खनी ऊंधो लटकियो। अब बोई राम राम करण लाग्यो और ध्यान बीरो ऊपरा नी, क्योंकि डोरियो खातो खातो कात्यो जण बो सही कत्यो कोनी। एक एक बीरो तिणको है जको निकलणो हरू हुयो। फरीदे ने देख लटक्यो, पण फरीदे रे तो लोह री हांकळ ही, काऊ टूटे, दा भरी कोन टूटे। अठीने राम जी विचार करियो, जीव म्हारे भरसे है। अर जे इरी आ डोरी री रस्सी टूट जे नीचो पड़ियो, तो काले फोन रे व्हाट्सएप माथे आई के राम जी री वजह में एक आदमी सुसाइड कर लियो। ग्रुप में आ ई बात चली। भगवान हाथों हाथ प्रकट हो गया, ले भाई, मैं आयो हूँ दर्शन देवण ने। एवाळिये कियो, भाई थे कुण हो? तो के तू माळा किरी फेरे? भाई हाँ। तो के भाईड़ा म्हारे तो थां कोई अंपर है न पहचान है कोनी। ओ फरीदो कहे जण मैं मान लूं। फरीदे ने कियो, ले फरीदा देख ऊपर कुण है? तो के राम जी है। पूछ्यो भई थे कुण हो? तो के मैं राम जी हूँ। फरीदो के भई देखोड़ी म्हारी कोन। माँ कहती के चार भुजा आळा हुवे, भगवान हाथों हाथ चार भुजा करी। हो सके थे कोई बहरूपिया ही हो, माँ कन हालो पछे बात करां। भगवान दोनां ने बारे काढ़िया, माँ, माँ, राम जी आया। माँ तो आंधी। कियो म्हारे बाव भले दिन में 10 बार आओ ने, अठे कांई दीसे। फरीदो कियो राम जी, अगर थे राम जी हो जण पहली म्हारी आंख्यां सही करो। फरीदो बेटो कतो होशियार, फ्री में कारी करवाई ली। ज्यों ही बीरी आंख्यां सही हुई, माँ कियो बेटा आ ई है राम जी, आ रहा है जो पग पकड़। तो सज्जनों, भगवान हाजर है जीव रे वास्ते। स्वामी रामसुखदास जी महाराज कहता, कलयुग रे मायने राम जी बेला बैठा है, क्योंकि राम जी ने कोई याद करे कोनी घणा। अर इर वास्ते राम जी बेला बैठा, अगर कोई जीव साचे मन सूं याद करे तो भगवान बीर वास्ते हमेशा तैयार रेवे। एड़ी सज्जनों भगवान रे नाम री विशेष महिमा है। नियम बणा लो के भाई 1 घंटो सुबह, 1 घंटो शाम रा बैठ राम राम करां। फेसबुक, इंस्टाग्राम, ऐ सब नहीं चलाया घड़ी दो घड़ी। कोई ने कह दियो वैसा 1 घंटो राम राम करना है तो कणे मोरा में खाज हाले, कणे कई पग दुखे, कणे कई पिंडियां दुखे, कणे कई नींद आवे। और जे इंस्टाग्राम माथे ऑनलाइन रहने रो कह दियो तो रात री 2-2 बजे हो महाराज। तो बी टाइम नींद कठे जावे, क्योंकि अपारी बीर मायने रुचि है जण नींद कोनी आवे। तो इर वास्ते भगवान रे नाम में भी अपां ने रुचि लेणी पड़े। अपनी पुण्याई जितनी ज्यादा बढ़ेला, बित्ती ही भगवान री अपने ऊपर कृपा होवेला। पुण्याई ने बढ़ाणे रा साधन है दो, या तो भगवान रे नाम रो जप करो, बीं में तो नींद आवे, या तो नाम जप करो, या कलयुग रे मायने धको धर्म रो जको चरण है, वो है दान। येन केन विधि दीने दान करत कल्याण। किणी प्रकार सूं जीव अगर दान करे तो बीरो वो दान मान्य है। कोई तन सूं सेवा करे, कोई मन सूं सेवा करे, कोई धन सूं करे, हैं? शरीर निरोगो है जका शरीर सूं सेवा करे, कोई पाणी पावे, कोई भंडारा चले जण पुरसगारी करे, कोई मन सूं करे, बूढ़ा मायत हुवे, काम नहीं हुवे जण मन हूं कह दे, बेटा टाबरां ने थे जाओ काम करो। कोई धनपति हुवे जका धन सूं सेवा करे। इण वास्ते किणी भी प्रकार सूं दियोड़ो दान है जको जीव रे आडो जरूर आवे। तो ओ पूरो आयोजन है जको देखो बहुत बढ़िया, आप लोगां रा भाग है कि रामगोपाल जी महाराज हर साल है जको ओ आयोजन राखे और गांव रा सभी लोग जो है आप सब रो ही ओ आयोजन मिलजुल कर आप सभी ई आयोजन ने सफल बनाओ। आ बहुत ही जो है बढ़िया बात है। और आज शायद कितना 5 दिन वे गया कथा रा, 4 दिन री कथा और शेष है। थोड़ो कांई है कि राम कथा रे मायने ध्यान लगाणो पड़े। राम कथा है जकी मर्यादा री कथा है और बा घणी गहरी कथा है। इण वास्ते बड़े ध्यान लगार जो है ई कथा ने सभी श्रवण करता रहो। एड़ी राम कथा जिणरो प्रभाव आपां सभी जाणां हां। आपां तो भली मिनख हां, रीछ पत्थर बांदर भालू तिरिया राम नाम गुण गाय। एड़ा भी तिर गया जको आपां तो बैरी मिनख हां। रीछ तिर गया, पत्थर तिर गया, बांदरा तिर गया, भालू तिर गया। ए सब राम जी रो साथ करी तिरिया है। तो इण वास्ते सज्जनों, अपणो संग अपणो बढ़िया होणो चाहिए। और आ तो सत्संग री बात, अब वर्तमान जीवन री एक